हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आइज हमरे एगो हास्य व्यंग्य क रचना पढ़ब, जे कि रउर मनक इलेक्टिव कर किताब टोंगरी और पझरा भाग 2 में गद्य भाग में संकलित है। कोर्ट कचहरी कर बात एगो हास्य व्यंग्य कर रचना है, जेकर लेखक द्वारिका नाथ सिन्हा हैं। श्री द्वारिका नाथ सिन्हा एगो प्रशासनिक अधिकारी रहें, जे कि गुमला जिला कर उपायुक्त रहें। ई लोहरदगा कर निवासी रहें, मुदा रांची में रिटायर करल कर बाद में करमटोली में रहत रहें। वकील शारदा प्रसाद शर्मा से ई बहुत प्रभावित होलें और नागपुरी में रचना करे लागलें और बहुत जल्दी नागपुरी कर साहित्यकार बन गेलें। आपन रचना मुकुल उपनाम से ई लिखत रहें। तो आओ पढ़ब कोर्ट कचहरी कर बात। कोर्ट कचहरी कर बात। एक बटे जहाँ कोर्ट कचहरी कर दुनिया के देखाएला, तो संगे संगे एहो बताएला कि सीधा सादा आदमी के दुनिया में कैसे ठाकेना। हल्का फुल्का हंसी और व्यंग्य कर माध्यम से लेखक सुपट इके आपन कहनी में बता हैं। लेखक कर कहना है कि कोर्ट कचहरी कर दुनिया अलगे हैं होवेला। ई ऐसन दुनिया है जहाँ इंसाफ तो भेटाएला, मुदा अकिल हो बेड़ाएला और संगे संगे कचिया हो लुटाएला। मुकदमा कर फैसला होवे में बड़ा समय लागेला। अगर केहू सोची कि केस कर ली और उकर फैसला झट के हो जाई, तो ई संभव नखे। कचहरी कर अगर आपन काम करवाए के है, तो एगो पैरवीकार के धरे के पड़ेला। पैरवीकार मने दलाल, जे कि मुकदमा करे से लेके आगे कर सब डहर के बताएला। चाहे केहू कानून जानी चाहे नहीं जानी, पैरवीकार ही सब काम के करवाएला। कचहरी में काम करवाए के लिए जतना कचिया छीटब, उतने आराम से काम होवेला। पैसा खर्चा नहीं करले काम होवे बड़ा मुश्किल है। कचहरी कर श्री गणेश लेखक मुंशी के मानेना, जैसे कि कोनो शुभ काम शुरू करे से पहले गणेश जी के खुश करे के होवेला, पान फूल चढ़ाए के होवेला, ओहे नियत कचहरी कर मुंशी जे है उ गणेश के उके कड़कड़ौआ नोट से खुश करे के होवेला। मुंशी खुश तो सब काम बढ़िया से होवी और उके एहो पता चल रहेला कि काम कैसे बिना झंझट के होवी। से ले उकर नाश्ता चाह पान सब कर अनुसार दे के उके खुश करे के पड़ेला और कचियाहो जितना मांगेला देवे के पड़ेला, तबे काम आसानी से होवेला। मुंशी जे है उ दो किस्म कर मौकिल के पतियाएला। मौकिल माने जे केस लड़ेला। तो एक तो ऐसन मौकिल जेके पैसा कर कोनो परवाह नखे, मुंशी जतना मांगी उ उके खुशी खुशी देते जाई, मुंशी उकर खुशामद करते रहेला। दूसर मौकिल जे गांव गंवई से आहे, सीधा साधा है, कचिया तो उकर ठिन है, मुदा चालाक नखे, मुंशी उके आपन पाछे पाछे घिसियात रहेला। कचहरी में मुंशी मनक फीस तय रहेला, मुदा उतना कचिया से उकर का पोसाई होवी। आपन बुद्धि से मुंशी मौकिल के किंदराए किंदराए के पैसा वसूल करेला। इकर बाद मौकिल के ऐसन समझाए देवेला कि उकर कतना मुश्किल काम भे गेलक और कचिया लुटाए के हो। मौकिल मुंशी से खुश रहेल। इसनेहे एगो चालाक मुंशी कर किस्सा कर वर्णन लेखक कोर्ट कचहरी कर बात कहानी में कइर हैं। मुंशी कर नाम है के राम ध्यान मुंशी। का नाम है के? राम ध्यान मुंशी। घटना उ बेरा कर है के जखन अंग्रेज मन कर राइज चलत रहे। एगो मोकिल मंगरा एक दिन शहर आलक आपन बेटी कर बिहा ले गहना कपड़ा मन किने के ले। जखन शहर आलक तो उ सोचलक तनी मुंशी से हो मिल के आपन केस कर बारे में पता लगाए लेवे के चाही। से ले उ कचहरी मुंशी ठिन आए गेलक। अचक्का उकर आवल देख के मुंशी कर नज़र उकर ऊँच पाकिट ऊपरे पड़ गेलक। तखन चट के उ बुझ गेलें कि इकर ठिन आइज डबल रुपया है। उ मंगरा के बड़ा आदर से बैठालें और पूछलें, हमर चिट्ठी कौन दिन पाले? मुंशी चिट्ठी लिखबे नहीं कर रहे तो मंगरा कहाँ से पातक? मंगरा कहेला, चिट्ठी तो नहीं मिल है, लेकिन का बात है मुंशी? मुंशी उके कहेला, उ बड़ा भाग वाला है जे अपने से आए गेलक, का ले कि उकर नाव से वारंट निकले वाला रहे। अगर आज उ नहीं आतक तो उके जमानत होवे भी मुश्किल रहे और तखन जेहले भीतरे ढुके के पड़तक। मंगरा गांव कर सीधा साधा आदमी एकदम जेहल कर नाम से डराए गेलक और मुंशी के बचाए के लिए गुहार करे लागलक। मुंशी उके एगो पैसा ही कागज और टिकट कीन के लाने कहलक। मुंशी सोच रहे मंगरा जे कागज और टिकट आनी उके दोसर मोकिल के दे के पैसा टाइन लेवब और मंगरा के पैरवी मन करे है कह के थोड़ बहुत रुपया ठाइक के उके घर घुराए देवब। मुदा मंगरा वारंट कर नाव से इतना डराए गेलक, इतना अकबकाए गेलक कि कागज टिकट किनलक और अपने हाथ से कागज में टिकट के उल्टा साइट देलक। टिकट में अंग्रेज राजा कर फोटो रहे, से फोटो हो उल्टा हो गेलक। जखन मुंशी उके देखलक खुशी से उकर आँख चमक गेलक कि बेस मौका भेटालक मंगरा से कचिया ठाके के लिए। उ तुरते कागज के उके धराए के मुकदमा कर पता लगाए के आवत ही कह के माल घर बटे निकल गेलक और एगो सिपाही ठिन जाएला, उके सब बात के समझाएला और चाह पियाए के वादा करेला। तले घुर के मंगरा ठिन आवेला, मंगरा से कागज लेवेला और देखेला, तले अपन कपार के ठोकेला और कहेला, तोय तो राजा के उलट दिले। मंगरा एकदम डराए गेलक और कहेला, उ राजा के देखिए नखे तो राजा राजा के कैसे उल्टी? मुंशी के बताएला, टिकट में जे कागज जे टिकट साइट हिस उकर में राजा कर फोटो है और तोय टिकट के कागज में उल्टा साइट हिस, तो देश कर राजा कर फोटो जे है से उल्टा हो गेलक। अब सब कोई ई बात के जान जाबे कि मंगरा राजा के उलट दे है। मंगरा के ई बात नहीं बुझालक कि सब ई बात के कहाँ नियर जानबे। मुंशी कहेला, अंग्रेज राजा कर सब बटे CID मन रहेना, उ मन के सब चीज फोटो तेर दिसेला। ओहे बेरा उ सिखाल सिपाही आवे लागलक। मुंशी मंगरा के बरकी ढपाए के उ बटे मुँह कर के धूप तपाए के नियर बैठे कहेला। मंगरा डरे कांपत है और मुंशी कर कहल अनुसार उसने बैठ गेलक। मुंशी उकर से 5 रुपया मांग लेलक। तले सिपाही मुंशी के कहेला, हम जाइन ही कि तोर मोकिल राजा के उलट दे है। मुंशी उके दूसर बटे ले जाएला और ओहे 5 रुपया चाह पिए ले दे देवेला। अब मंगरा के पूरा विश्वास हो गेला कि सब कोई जान गेलें कि उ राजा के उलट दे है। मुंशी मंगरा के रिक्शा में बैठाए के होटल ले जाएला। हुआ अपने पेट भरुआ। पूड़ी, बगेरी और रसमलाई खाएला। मंगरा केहों खाए कहेला, मुदा मंगरा डरे कुछ नहीं खाएला। होटल कर पूरा पैसा मंगरा भरेला। तले सिपाही मन के घूस देवे के कह के उकर से 2000 रुपया, जे कि मंगरा अपन बेटी कर गहना कपड़ा मन किने के लिए लाइन रहे, मुंशी मांग लेवेला और उके पान, सिगरेट और सलाई मन लाने के लिए भेजेला। टिकट साटल कागज़ जे कि मंगरा धैर रहे, उके कहेला कि चीर फाइर के उ बटे फेंक दे। तले अपने सिगरेट जलाए के बहाना में जाएला और उ कागज़ मन के पोड़ाए देवेला और कहेला, आप केहू नहीं जानबे, सबूत ख़त्म हो गया। लेकिन ई सब बात के उ केकरो से नहीं कही, अपन जनी छुआ से हो नहीं कही, नहीं तो जेहल जाए के पड़ी और केहू बचाए नहीं पारबे। मंगरा इतना डराए जाएला कि कहेला, हम केखो कहियो ई बात के नहीं कहब। तले वारंट के रोक दे मुंशी, एहो बात के कहेला। मुंशी उकर से 20 रुपया वारंट रोके के लिए मांगेला। मंगरा ठिन सिर्फ गाड़ी भाड़ा एकला बाँचल रहे। उ मुंशी के कहेला कि तोय आज पैसा दे दे, अगला तारीख के हम आवब तो 20 रुपया हम तोके और दे देब। तले मंगरा खुश होवेला और रिक्शा धर के बस स्टैंड बटे जाएला अपन घर घूरे के लिए। मने मन मुंशी के धन्यवाद भी देवेला, जे इतना बड़ विपत्ति से उके बचाए लेलक। मुंशी सोचेला, आज कतना बढ़िया दिन रहे कि एके गोटी कर चाइल से 2000 रुपया मिल गलक, संगे संगे पेट भरुआ स्वाद खाना हो मिललक। तले कहानी खत्म। ई कहानी कर माध्यम से लेखक द्वारिका नाथ सिन्हा ई बताए कोशिश कर हैं कि कोर्ट कचहरी कर दुनिया कैसन होवेला, जहाँ अकिल लगाए के कैसे दुनिया कर आदमी के ठाके ना पैसा कमाए ना। लेखक ई कहानी कर पात्र कर अनुसार सुपट संवाद कर रचना कर हैं, ठेठ नागपुरी कर प्रयोग कर हैं। कहानी एकदम सच नियर बुझाएला। एक बटे सीधा साधा मंगरा कर प्रति सोग लागेला तो दूसर बटे मुंशी कर चालाकी के देख के बड़ा अचरज होवेला कि कैसन तेज दिमाग कर आदमी दुनिया में होवेना। हास्य व्यंग कर ई लेख पढ़वैया कर भरपूर मनोरंजन करेला। तो ई होलक कहानी कोर्ट कचहरी कर बात और इकर समीक्षा। तो आज ले इतने, धन्यवाद।